बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम। वेलकम टू माय यूट्यूब चैनल SR इस्लामिक वॉइस। कैसे हैं नाजरीन? अगर आप मेरे चैनल पर न्यू हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर दें, वीडियो को लाइक एंड शेयर कर दें। नाजरीन, कुरान पाक में अल्लाह ताला ने फरमाया, इस दिन से डरो जब कोई किसी के काम ना आएगा और ना किसी की सिफारिश मंजूर की जाएगी और ना ही किसी तरह से किसी का बदला कबूल किया जाएगा और ना ही किसी की मदद कबूल की जाएगी। प्यारे दोस्तों, क़यामत का दिन ऐसा हौलनाक दिन होगा जिस दिन हमल वाली औरतों के हमल ज़ाय हो जाएंगे और किसी को किसी का ख्याल ना होगा, नफसा नफसी का आलम होगा। माँ अपने बेटे को भूल जाएगी और औलाद अपने वालिदैन को भूल जाएंगे। हर किसी को अपने हिसाब व किताब की पड़ी होगी। इंसान अपने अमाल के मुताबिक अपने अंजाम तक पहुंचा दिया जाएगा। प्यारे दोस्तों, हर मुसलमान का ये ईमान है कि उसने मर कर ज़रूर उठना है और अपने अमाल का बदला देना है। लेकिन आज हम आपको इस वीडियो में बताएंगे कि मरने के बाद बच्चों का हिसाब व किताब कैसे होगा, क्या कब्र के अंदर उनको अज़ाब दिया जाएगा, और ये भी बताएंगे कि मरने के बाद काफिर और मुशरिकों के बच्चों के साथ क्या किया जाएगा और काफिरों के बच्चे जन्नत में जाएंगे और या नहीं, और अगर कोई मासूम बच्चा भी कुफ्र करता है तो किस उम्र में उस बच्चे का एतबार किया जाएगा। प्यारे दोस्तों, इन तमाम सवालात के जवाबात कुरान और हदीस की रोशनी में आज की इस वीडियो में हम आपको बताएंगे। लिहाजा आपसे गुजारिश है कि हमारी इस वीडियो को एंड तक ज़रूर देखिएगा। तो प्यारे दोस्तों, इंसान को मरने के बाद सबसे पहले जिस घर में दाखिल किया जाएगा वो कब्र है। कब्र सबसे पहली मंजिल है इंसान की। इससे हर इंसान का हिसाब व किताब शुरू किया जाता है। जो कब्र के इम्तिहानात को पास कर लेता है तो उससे आगे आने वाले तमाम इम्तिहानात उसके लिए आसान हो जाते हैं। लेकिन जो कब्र के इम्तिहानात में नाकाम होता है तो फिर आगे आने वाले इम्तिहानात उससे कहीं ज़्यादा नागवार और तंग होंगे। प्यारे नाजरीन, जब इंसान मरता है तो उसको कब्र के अंदर दफना दिया जाता है, चाहे वो बच्चा हो, बूढ़ा हो या नौजवान हो। तो इस तरह जैसे ही इस मरने वाले इंसान को दफना दिया जाता है तो फरिश्ते इसकी कब्र में दाखिल हो जाते हैं। उनको मुनकर और नकीर कहा जाता है। तो वो फरिश्ते इंसान के से सवालात करते हैं और मरने वाला इंसान उनको जवाबात देता है। अगर मरने वाला उन फरिश्तों के जवाबात ठीक देता है तो उसको जन्नत की खुशखबरी सुना दी जाती है, और मरने वाला शख्स अगर ठीक जवाबात नहीं दे पाता तो उसको कब्र को जहन्नम का गड्ढा बना दिया जाता है। जैसा कि हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, कब्र या तो जन्नत के बागों में से एक बाग है या जहन्नम के गढ़ों में से एक गड्ढा है। कब्र आखिरत की सबसे पहली मंजिल है जिसके साथ आसानी का मामला हो, उसका आगे भी आसान मामला होगा। प्यारे दोस्तों, अब बात करते हैं, अगर कोई नाबालिग बच्चा बालिग होने से पहले मर जाए तो उसके साथ कब्र में क्या हिसाब किताब लिया जाता है। तो इससे मुख्तलिफ रिवायात मिलती हैं। बाज़ रिवायात में आता है कि कब्र के अंदर छोटे बच्चों से सवाल और जवाब किए जाएंगे, क्योंकि अल्लाह ताला कब्र में उनकी बच्चों की अक्ल को मुकम्मल कर देगा और मरने वाले बच्चे इस कामिल अक्ल के मुताबिक सवालों के जवाबात देंगे। दूसरी रिवायात के मुताबिक
ان سے قبر میں کوئی حساب و کتاب نہیں لیا جائے گا، کیونکہ بچے تو معصوم ہوتے ہیں، لہٰذا بچوں سے قبر میں کوئی سوال نہیں کیا جائے گا۔ پیارے دوستو، اب بات کرتے ہیں ان بچوں کی جو کافروں مشرکوں کے گھر میں پیدا ہوئے اور بالغ ہونے سے پہلے مر گئے، تو ایسے بچے مشرک اور کافر کہلائیں گے، تو قبر کے اندر ان کے ساتھ کیا سلوک کیا جائے گا؟ حضرت عبداللہ ابن عباس سے روایت ہے کہ جب حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم مشرکین یا کافروں کے بچوں کے بارے میں سوال کیا گیا تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے جواب فرمایا، اللہ تعالیٰ نے ان بچوں کو پیدا کیا ہے، ظاہری بات ہے اللہ تعالیٰ خوب جانتا ہے کہ یہ بچے آگے بڑے ہو کر کیا بنیں گے۔ ایک حدیث میں آتا ہے، آپ صلی اللہ علیہ وسلم نے ایک خواب دیکھا کہ ایک آدمی ایک باغ میں چل رہا ہے اور اس کے آس پاس بہت بچے کھیل رہے ہیں۔ اس آدمی کا قد اتنا لمبا ہے، حضور پاک صلی اللہ علیہ وسلم اس کو دیکھنے کے لیے اپنی گردن کو بلند کرتے ہیں، گویا وہ شخص آسمانوں سے باتیں کر رہا ہو۔ تو حضور پاک صلی اللہ علیہ وسلم نے جبرائیل علیہ السلام سے پوچھا، ان کے بچوں کے بارے میں دریافت کرو۔ جبرائیل علیہ السلام نے عرض کیا، یا رسول اللہ، آپ نے جس شخص کو دیکھا ہے وہ حضرت ابراہیم علیہ السلام ہیں، ان کے ارد گرد بچے کھیل رہے ہیں، یہ وہ بچے ہیں جو فطرتاً مسلم پیدا ہوئے، بالغ ہونے سے پہلے ہی فطرتاً مسلم ہونے پر مر گئے، تو آخرت میں بھی ان بچوں کے ساتھ یہی سلوک کیا جائے گا۔ حضور پاک صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، ہر بچہ پیدا ہوتا ہے مسلمان، پھر بعد میں اس کے والدین چاہے اسے عیسائی بنائیں، یہودی بنائیں، نصرانی بنائیں، جو بھی، یعنی جو بچہ کافر کے گھر میں پیدا ہوا اور وہ بالغ ہونے سے پہلے مر گیا تو وہ بچہ مسلمان ہوگا۔ تو بچے کا کس عمر میں اعتبار کیا جائے؟ روایات میں آتا ہے، جب عاقل اور بالغ ہو جائے، اچھے اور برے کی پہچان کرنے لگ جائے، تو اس کے بعد جو بچہ کفر کرتا ہے اس کے کفر کا اعتبار کیا جائے گا اور وہ بچہ کافر ہوگا۔ علماء کرام فرماتے ہیں کہ اگر بچہ 7 سال کی عمر میں کفر کرے گا اور پھر وہ کافر ہی مرے گا تو اس کا ٹھکانہ دوزخ میں ہے۔ تو ناظرین، جو بچہ بالغ ہونے کے بعد جس کا یہ اعتبار ہو جائے کہ وہ کافر تھا اور کافر ہی مرا تو اس کا ٹھکانہ جہنم کی آگ ہے۔ تو جناب، کیسی لگی آپ کو میری ویڈیو؟ اگر آپ کو ویڈیو اچھی لگی ہے تو پلیز میری ویڈیو کو لائک، شیئر اینڈ میرے چینل کو سبسکرائب کر دیں۔ تھینک یو سو مچ۔